आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे साजन राजा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। छोड़ी भूटी से हो आइला रहे घूमे सब फुटी से हो दिला वाला गोला छोड़ी भूटी से हो। डीजे साजन राजा। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बोलले बहरी उहाँ सहो गइला बाड़ी नजर में बस हो ओकरे यादा गइला दिलवा में धस हो ओकरे मुस्की गइला मनवा में बस हो। बोलली बहरी उहाँ सहो गइला बाड़ी नजर में बस हो ओकरे यादा गइला दिलवा में धस हो ओकरे मुस्की गइला मनवा में बस हो। ओकर नागिन जैसन चल बड़ी लागे रे कमल ओकर नागिन जैसन चल बड़ी लागे रे कमल कमल नखे गुडा गुडी से हो आइला रहे घूमे सब कोटी से हो दिला वाला गला छोड़ी भूटी से हो आइला रहे घूमे सब कोटी से हो दिला वाला गला छोड़ी भूटी से हो। डीजे साजन राजा। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। के नीति सहो ओकरा के करिले हम बहुते मिसा हो देखे में लागले बहुते झकास हो लागल बा जिंदगी के ओकरे पायास हो। हम सुना ना रही तरह के नीति सहो ओकरा के करिले हम बहुते मिसा हो देखे में लागले बहुते झकास हो लागल बा जिंदगी के ओकरे कहे राहुल राजा धानी बड़ी निक बाड़ू रानी कहे राहुल राजा धानी बड़ी निक बाड़ू रानी फूल गुलाब देनी मुठी से हो आइला रहे घूमे सब कोटी से हो दिला वाला गला छोड़ी भूटी से हो आइला रहे घूमे सब कोटी से हो दिला वाला गला छोड़ी भूटी से हो। रोशनपुर हमारे चैनल को सब्सक्राइब करने के लिए लाल बटन को दबाएं और नए गानों को सबसे पहले सुनने के लिए घंटी को दबाएं। अच्छा सुनो, सब्सक्राइब कर